बेटा, मैं भी गोली खा के राजी ना थी पापा। बोले, कुकर मारे ले। मैं भी गोली खा के राजी ना थी। ए भोली, बोले। इनने मजबूर कर दी मैं गोली खाण ने भी। बोले, कुकर। तो राम राम भाई सारे भाइयां ने। तो आज इतनी बड़ी खबर लेकर आए हैं भाई, एक अपनी अंकिता नाम की लड़की है, जींद के पास की रहने वाली। तो भाई उसने सल्फास की गोली खा ली है भाई, ऐसा सुनने में खुद उसने रिकॉर्डिंग में कह रखा है। तो मेरे भाई जितने भी मेरे साथ में जुड़ रहे हो, ये रिकॉर्डिंग ना एक बार पूरी सुनियो भाई, कितना उसने दुख दर्द अपने पापा धोरै कॉल करी है। उसने सल्फास खाते अपने पापा धोरै कॉल करी, "पापा, मैं सल्फास खा ली है, मैं इस घर ते दुखी हो ली हूँ, ये मने दिन रात परेशान कर रहे हैं, मने दुखी कर रहे हैं।" नमस्ते पापा। नमस्ते बेटा। ठीक है। हाँ, ठीक ठाक बेटा, तुम सुनाओ। के करा है? खेत में थे बेटा, स्प्रे करने आए। एकला ही है? हाँ, एकला ही बेटा। पापा, हर टाइम का कलेश पापा, मन्ने तो दो सल्फास की खा ली, मैं तो जमा दुखी हो ली कलेश। नहीं कर देगी पापा, मैं किसके सहारे रहूं? अंकित, मेरी सुन ले बात, मैं के कहूँ? हाँ पापा। मैं जोगिंदर का के रोल है? जोगिंदर पापा तो कुछ भी नहीं बताया जांदा, साची बात बस कहीं सुनी लाई जावे उनके आगे। ठीक है बेटा, मैं सारे काम मैं अपने आप कर दूंगा बेटा, तन्ने बहुत घणा मैं मार दिया बेटा, तन्ने जमा दिन मैं, ये मेरी जान थी, ये तू, ये मेरी भोली बेटी, मैंने कैमरा को कर पापा, मन्ने भी मरण दा वो डर लागे था, मैं भी गोली खा के राजी ना थी पापा। बोले, कुकर मारे ले। मैं भी गोली खा के राजी ना थी। ए भोली, बोले। इनने मजबूर कर दी मैं गोली खाण ने भी। मैंने कुकर मारे ये नु बेटा, कदे हाथ में लाया। मन्ने बेरा पापा कदे हाथ नहीं आण दी मैं, जो काम मन्ने कदे ओड़े घर में सारे काम कर दिया, आगा दाग रवि के जूते पुराण, मतलब सारा काम करूँ, फिर भी मेरी भारी कमी लिकड़े पापा मेरे में। बेटी, तू एक बार मन्ने न्यू तो कह दे पापा, मतलब न्यू करूँगी, कल भी उनसे न्यू तो कह दे। पापा, मैं सारी रात दवाई लेण गई उसमें अंडे पापा, इबे भी मैं तड़की की तड़की रात भी मन्ने नू नहीं बेरा, कोड बा कमरे में आया, कोड बा नहीं आया। तड़के उठ दे फेर मैं या नू कहवा, या नू करा पापा। ए भोली बेटी, मेरे तो न्यू तो कह दे, मन्ने ले जा पापा, मतलब बैठक में जी, मैं अपने आप पे बैठ दिया, पड़ा तो मैं मार दिया बेटा। बस बेटा, तू कर काट ले भाई, मैं तेरी बेटी नहीं बांधी है। काट ले बेटा, मैं खेत में हूँ, बस। तो भाई, आपने अब पूरी वीडियो देखी होगी, तो इसमें के कह रखा भाई अंकिता ने, तो उसके माँ बाप का के कहना है कि बाबू कितना रोया है भाई, अक बेटी, और उस लड़की ने भी ये बोल रखा रिकॉर्डिंग में, "अब पापा तू आ जा, तेरी बेटी नहीं पाओगी तने।" तो यह वीडियो पूरी लास्ट तक देख के और भाई आगे शेयर जरूर करना। तो धन्यवाद भाई।